चमेली के दाई घले टरेच नहीं। जानो मानो मैं एको टुरी ल भगा के लेग जाहूं। अरे कभू काल तो अकेला मिले के समय देना चाहिए ना। का करे जाए, का करे जाए? ए दे, काकर फोन आ गे? हेलो, कोन अस रे? कोन ला कोन अस कहत हस तें हा? तोर हस्बैंड बोलत हंव, चमेली के पापा। आई, चमेली के पापा? हाँ। तुमन हरो जी? नवा नंबर ला देखेंव नी, त कोन हरे कहिके भोरहा म कहि पारेंव जी। अभी रुक जा, मैं घर में आत हंव, त तोर मजा ल बताहूं। जाड़ा के दिन हे चमेली के माँ, तोर सुरता आइस त दू चार दिन के छुट्टी लेके आ गे हंव। समझे? अउ मैं गांव के बस स्टैंड में खड़े हंव, ते जल्दी आ, बहुत अकन सामान हे। आवत हंव, आवत हंव जी, जल्दी आवत हंव। चमेली, हाँ, पापा हे बेटी। हाँ, हाँ। को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। अरे, तैं इहाँ का करत हस मोर बाबू? ये चल भाग नहीं हले। अरे, ते चिंता झन कर, मैं फोन करे रहेंव तोर दाई करा, तोर बाप बन के। सुन ना, काली पिकनिक जाबे नहीं कॉलेज के? नहीं जांव, बड़ा एक ठन चीज ला तो लान के दिए ला बोले रहेंव, तेला तो लान के दिए नहीं हस। अउ चल ना चमेली, पिकनिक जाबो, पिकनिक जाबो कहत हस। प्लीज चमेली, मोर खातिर। तोर खातिर? अइसे का हे तोर मा, जेन तोर खातिर जाहूं? गोबर चोता हस, गोबर चोता। कुकुर के गू, न लिपे के, न पोते के, कुछु काम के नहीं हस तें हा। चल भाग इहां ले, झन आबे मोर करा। अतेक गिरा के झन बोल चमेली, मैं तोर बिना जिए नहीं सकंव। त मर जा। मैं जात हंव मरे बर, रोकबे झन। मैं तोर बर नवा मोबाइल लाए रहेंव, टच स्क्रीन, माइक्रोमैक्स दुहूं कहिके। फेर तैं तो मोला धोबी के कुकुर समझ ले, चमेली। सटको, तैं तो गुस्सा जथस मोर राजा, मैं तो तोला अब्बड़ मया करथंव सटकू। सुन ना, कल पिकनिक में अब्बड़ मजा करबो, मोबाइल में दिखा ना सटकू। अच्छा हे ना? बहुत अच्छा हे। चुम्मा दे ना। जरूरी हे का? एकदम। काकर खटिया निकाल के? राम भैया।